पिंकी, तू घुमाने तो बहुत बढ़िया जगह माथे लई। ओहो, एड़ो मोटो काच रो वणियोड़ो देख तो, कतरो बढ़िया लागी रियो तो। माँ, थू को देखियो, थू आज पहली वखत देखी री। अजे तो थने बताऊं, घणो मोटो है मॉल। हाँ, ऊपर हालो ऊपर। वे देख, वे सीढ़ियों लागोड़ी, वण माथे कोई नी करणो, खाली एक पग रखणो ने वे पावड़िया आपोने अपना आप ऊपर लेगी। पछे आपो ऊपर देखो ने पछे वेरे ऊपर है ने घणो ही मोटो वणियोड़ो, हाल देखो आपो। ए, एड़े पावड़िया? हाँ, एड़ा पावड़िया माथे तो मैं नी सड़ूं भाई, मने तो मारे बी आवे। कोई डर नी आवे, एक पग रखणो है ने ठेठ ऊंसे जाणो है, वटे उतरणो है बस। अभी थे तो हाल जाओ वण माथे के। ना ना बाई जी, मने तो डर आवे, मैं तो कदी चढ़ी कोनी। थोने ठा, मैं मारे हाउजी पहली वखत गांव में अटे आया, हेर देखो रे, मॉल देखो रे, घणो बढ़िया है। बाकी एड़ी सीढ़ियों माथे मूं सड़ी कोनी, मो तो पावड़िया सड़ने आई जाओ। थो यूं करो, थो रोज जाओ जो जाओ, ने मने बता दो, पावड़िया कटने जो, मैं पावड़िया सड़ने आई जाओ। मम्मी, तू हाल, मां हाथ पकड़ने होरी हाली। पावड़िया कदी चढ़ी, गोडा दुखे है। अरे नी नी, मैं चढ़ जाऊं, मने मां डर आवे ने एड़ा माथे नी चढ़ूं मैं तो। सासू जी, देखो ने एड़ा बढ़िया बढ़िया पर्स है, तो माकन तो पर्स ही कोनी, एक पर्स पो घालूं हाथ में बढ़िया लागी। देखो हैंग स्टैंडर्ड वे जो फरे ने मैं अटे यूं फरूं, एक पर्स पो देवाड़ो ने मने। जा पूछ ना किता रो जको ले ले। हो भाई सा, ओ पर्स किता रो? हैं? किता रो? 12,000 रो। ओ भाई सा, 1200 रुपया में कोई लऊ नी, 12 रुपया में नी लऊ। 12,000 में कुण खरीदी करी? अतरा महंगा महंगा वेसो री अटे। हाँ, कुण आई थोरे लेवा ने? धंधा करना कि नी करना? कि बैठा ही रहना है? ए, कटे में लेने आईगी गवार मारी भाभी ने। कोई ठा नी पड़े, गोवर तो गोवर ही वे। अरे भाभी, थे कोई करो री अटे? बाई जी, देखो तो, बोलतो नी ना, हरम नी आई के? 12,000, 12,000 कोई पर्स वे? 12,000 पर्स लेवो, ने वण में राखो कोई? 12,000 नी वे पर्स में घाल जो, मैं पर्स में रखन रुपया तो वेना सीजे, कंगाल वेना पसे। अरे भाभी, अटे मॉल है, मॉल में महंगा ही मिले। अरे महंगा मिले, 1000-1500 रुपयो वे, 12,000 में अबे बताओ, अने खरीदी कुण करी? कुण करी बताओ? वो बैटरी रही, की कने टाबरो कमाए कोई, खाए कोई, टाबरिया बापड़ा डूल जाई नी, वे कोई करी, भूखा मरी। ओ बीनणी, मनी विचार आवे, इता पइया वेर कुण देवे अनोने? कुण एड़ो कालो है जो 12,000 रो अतरो को, अन कोई के पर्स खरीदे, हैं? अरे माँ, भाभी, थे धीरे बोलो, अटे मारे हेंग फजीती करावो। मैं तो मॉल में आबो करूँ, थे पहली वखत आया हो, थोने ध्यान नी पड़े रियो, अटे हेंग महंगी चीजों इस वेवे ने। अटे नी मोटा मोटा लोग होई ने, घणा पइया वाला वे ने, वे आईने खरीदी करे। हाँ, वो 12,000 रो है नी, तो मिनख 12,000 में लेन जाई। यूं थोड़ी एक 12,000 1,200 करे लेन जाई। अटे कोई मोल भाल भी नी वेवे, जो है जो वही 12,000 ही, बस ही 12,000 ही, 10,000 ही वही 10,000 पूरा देना वे। थे अटे अटे कहो कि हाँ, हाँ, मारे तो अतरा में दो, अतरा में, यूं नी वेवे। अन वैसे तो मैं तो रोड माथू लऊं, 150 ने 125 में घणी बढ़िया बढ़िया पर्स मिले। मोरे तो वटे गाम ही मेलो लागी जण वटे पा आवे, 100-150 रुपया में बढ़िया बढ़िया। ने अटे बम्बई आई ने 12,000। मैं तो कोई लो नी आड़ा महंगा। अने कुण कियो लेवा रो? थे हालो आगे हालो, वेर फर लो, पछे घरे हालो। पिंकुड़ी ढबे नी है, अतरी को फुर्ती फुर्ती में हाले आगे। कोई देखा दे ने मारे तो आज गोडे ही दुखे जो अतरो हाले जे कोई, धीरे धीरे देखता देखता हालो। मम्मी यार, अटे तो पिंकी केने बुलावे नी, यूं कोई पिंकड़ी इंकड़ी बुलावे, मिनख हुणी तो कोई, मारे को, तन को यार मम्मी, सही में अबे बम्बई में आया हो, बम्बई में थोड़ा हिसाब रो, हिसाब बोलो। मारे तो आदत पड़ियोड़ी है बे, मुंडा में निकल जावे, यूं कोई बोलीजे कोनी। बम्बई व्यो तो कोई व्यो, है तो तुम्हारी पिंकुड़ी। अबे पिंकी बोलो, पिंकी। भाई जी, वो वटने देखो ने, बुशर्ट बढ़िया बढ़िया थो, भाई रे पो लऊ एकादो। कई बम्बई गीन कोई लेनी को आई नी, वे राजी वई। भाभी, थोने अबे तो कियो, वो पर्स मोलायो तो नी, अब बुशर्ट देखने आवो, वन माथे रेट लिखियोड़ी है, वट वो मोलाजो मती, मिनख केला मोलावे ने, लेवे नी बात नी ने, खाली देखने आवो, ठा पो पड़ी, थोड़ा आंख्यों भी खुली, अटू थो लेवीजे जको। हाँ, तो बस कितरा और को वई, 1000-1200 रो वई, तो भाई ने तो मैं सोका ही गाबा पहराऊं, आड़ा को नी जड़ा नी पहराऊं, मैं भले ही रोड माथे 200-300 वाले हाड़ी लेन पहरूं, बाकी वनोर तो बढ़िया दुकान में, मस्त मोटी दुकान में लईन जावो ने गाबा लावो। जको पो लाऊं मैं तो 1000-1200 रो वई तो, यूं तो थोड़ा भेळा करने लेने आई हूं मैं गुंजी रा। क्योंकि नी, अबार पछ कई कि तू तो गीती ने बम्बई, लायो कोई मारे, जब पछ कोई तो बताऊं। 1000-1200 रो नी, वो 7-8 हजार रो एक शर्ट वईला। ओए, मिनको रे गाबा इतरा महंगा वे कोई? अबे बाका बंद करो, मिनख देखी अटे कोई यूं वातो करो रिया। हूँ महंगा ही वे नी, थोर कोई नी खरीदनो, ने यूं हालो, वो अटे मैं थोने पिज्जो खवाणू पो। थोड़ो नाश्तो कर लो, भूख लागी वई, मने भूख लागी है। अरे अबे थू कह री गाबा अतरा महंगा ने पर्स अतरा महंगा, जणे अठे तो खावा रो ही महंगो वई। तो मारे पिज्जा विज्जा कोई कोनी भावे, मारे तो एक मिर्ची वड़ो वे जा के समोसो वे तो वो पो लाजे। हाँ, महंगा तो है, बाकी अठे मिर्ची वड़ा बीजा एड़े थोड़ी मिलीला, 10-20 रुपया चीजो वे तो बारे मिलीला। अठे तो खाओ तो थोड़ो हिसाब रो खाओ। रोड माथे थारे अठे मिले वड़ा पाव जको पा खावो, ये फालतू खर्चा कोनी करना। हाँ, अठे महंगा अबार लूटी, ने अतरा पै हुआ नी को भंगावी जे के। अरे माँ, तो थू दे दीजे। हाँ, नी, वो महंगो घणो पड़ जाई। अब वो बारे हालो, मैं थाने खवाणू नी, थने ने बींदणी ने खवाणू, एक एक वड़ा पाव खा लीजो, ने पछे एक एक गुल्फी खा लीजो। अठे तो फर लो, देखणो है जको देख लो। अरे सासू जी, को देरावो कोनी तो कोई नी, वो पिज्जा तो पो खवाणो माँ, पिज्जा खावानो घणो मन है, कदी रो ही मन है। बम्बई आया ने माँ, पिज्जो तो खवाणो, यूं का करो? बींदणी, ओ वेरे कने भावे पिज्जो वेरे, लपड़ो लपड़ो है, अने फालतू पै कोनी भंगाणा। ले हाल आगे हाल, देखो को को वेरे। अरे मैं पया दे दूं, थे देण मत करो, भाभी पिज्जो खाणो है तो हालो मैं खवाणू। हाँ, हुआनी रे कट खावे, कोनी देणा। हालो, आ तो ई वेंडी वेजु करे बींदणी तो। हालो बारे हालो। अरे आगे वे देखो नी सासू जी, वा पिज्जा नी खवाणो तो बारे क्यों हालो? थोड़ो देखा तो दो, फरा तो दो मने। भाई जी, हुणो नी, मारी एक रील बना दो, मैं अठे नी कपड़ा देखूं के, जो ए कपड़ा हाथे रील बना दो, हेंगो लागी के ओ मैं मॉल खरीदारी कीधी, मैं वो अठे नीचे पो लिखूं, इंस्टाग्राम माथे लगाऊं जणे शॉपिंग, जो कोनी बढ़िया मारी रील बन जाई, बना दो फटाफट। हाँ ठीक है भाभी, हालो हालो फोटो खोजो ने रील बनावो ने। फोटो ने रील ए लारे कोनी रेवे, ए हाथे हाथे। बस जाओ कटी फोटो रील, फोटो रील। जी वटने देखो वे सैंडल ही बढ़िया बढ़िया सप्लाई एड़ा बढ़िया दिखे रिया, नगीना वाला समक समकावता। जको वन हाथे मारे थोड़ो फोटो है नी, मैं वने यूं पैर ने पग में घालने तो देख सकूं के यूं अपो बताओ के अपो खरीदनो है यार। देखो तो भाई साहब, देखो पर चेक करने लो के जब तक थे नी फटाफट मारी रील बना दीजो। हाँ ठीक है भाभी। मारे एक आधो वीडियो बीजो बनाजो, जको मैं वटे मारे हाथणियों ने बताऊं वटे मारवाड़ जाइने के देख बम्बई में वे तो आड़ा मोटा मोटा वे मॉल देखिया ने, जको मारे फोटो वीडियो खोजजो रे।